अठे पहला पुराणी टाइम में लुगायो देखता नी, उघाड़े माथा जातो जिने विंग हमें देखती थी के ऊभो है, कोई छोरो ऊभो है। एन पोतिया ने देखी गप घूंघटो खांसी। क्योंकि इज्जत ही, मतलब, हाँ। बोडिया, बोडिया जका, इज्जत। जका साफो पहरियोड़े बां इज्जत है। हाँ। जण कुल साफो पहरने को काई फायदो है? साफा हूँ तो हैंग सुरक्षा है सा। कोई आवे, री बोलू आवे, माथे में होट होगा तो नी लागे। कितो सुरक्षा है एकदम। देखो, गांव रा आदमी कितो बढ़िया ज्ञान री बात कही है। तो देखो, अबार मैं आयोड़ो हूँ बाड़मेर में, और आप वो वीडियो देख रिया हो राजस्थान जर्नी चैनल माथे। बाड़मेर में जितना भी प्रसिद्ध जगह है, मंदिर है, या जका भी बड़ा किला है, या बढ़िया जकी गांव संस्कृति हूँ जुड़ियोड़ी चीजां है, मैं राजस्थान जर्नी चैनल माथे आप शेयर करूँला। तो आज ही मारे चैनल ने आप सब्सक्राइब करो और आओ आ कनो बाड़मेर रो जको साफो पहरीजे और साफो पहरन आपां देखां के जोधपुर रो गोल देखो और साफो है जो मारे पहरोड़ो जोधपुर एरिया में बांधिया करे और बाड़मेर में आपरे देखो बाबा जी कितो बढ़िया साफो पहरियोड़ो है। तो आपरे साफो जेड़ो जेड़ो मैं बांधा परो और हमें मैं एड़ो साफो पहरूं तो केड़ी लागे आपने। देखो आ गांव री संस्कृति हूँ जुड़ियोड़ी चीजां के आज भी गांव रे मायने साफो पहरने को काई फायदो है? साफा हूँ तो हैंग सुरक्षा है सा। कोई आवे, री बोलू आवे, माथे में होट होगा तो नी लागे। कितो सुरक्षा है एकदम। देखो, गांव रा आदमी कितो बढ़िया ज्ञान री बात कही है। कोई आपस में झगड़ो हो जाए, कोई अगर होट ही नाक दे नी, तो मतलब माथे में नी लागे। माथे में नी लागे। बिल्कुल सही। और यूं बताओ कि साफो पहरोड़ो हुए जण माथो रेवे भी ठंडो। ठंडो रेवे बिल्कुल। हमें अठे पहला पुराणी टाइम में लुगायो देखता नी, उघाड़े माथा जातो जिने विंग हमें देखती थी के ऊभो है, कोई छोरो ऊभो है। एन पोतिया ने देखी गप घूंघटो खांसी। क्योंकि इज्जत ही, मतलब, हाँ। बोडिया, बोडिया जका, इज्जत। जका साफो पहरियोड़े बां इज्जत है। हाँ। जण कुल मिलान ई साफे री इज्जत है। इज्जत है। पूरे शरीर को कंट्रोलिंग है। अच्छा, पूरो शरीर को कंट्रोल। मगज ठंडो रहे, पूरे शरीर होवे एकदम ठंडो, धूप में होवे तो यो घातड़ो होवे तो शरीर ठंडो रहे, सर्दी में होवे तो यो काम आवे पासो। बिल्कुल सही, माथो, हाँ। मतलब ठंडो, मगज एकदम बिल्कुल सुरक्षित रहे। बिल्कुल। तो एक आप ओ साफो बांधो, मैं आज हमें बाड़मेर में रहूं जेड़े आपरो बाड़मेर साफो पहर। हाँ, तो बांध में। अठ हेंगो हाकरो कलर कियो माने? ओ मैं मोटियार बांधे एड़ो। अच्छा, मोटियार एड़ो बांधे। मोटियार एड़ो बांधे, सोरा बूढ़ा है जका बांधे सफेद। अच्छा। अलग अलग है, जाति वाइज अलग अलग है, हर जाति रो अलग अलग साफो है। अच्छा, बेन पहचान हो जिए कि भाई, ई समाज रो आदमी है। हाँ। एकदम एड़ो ठावो जेड़ बाड़मेर मायने मैं फिरूं नी सब जगह और हतई करूं जेड़ यूं लागणो जोईजे कि वो आदमी बाड़मेर रो है, यूं नी लागणो जोईजे कि भाई ये जोधपुर साइड वालो आदमी है। अरे एड़ो एड़ो ठाऊं देखो थे। हाँ, बिल्कुल। देखो, यूं ठा नी पड़े कि भाई एने डब्बी होई जो थारे बीकरे भी। तो मिनख बांधणी हागी है, पण इतो फर्क कीकर घाले बांधण बांधण में? बस तो आ हैंग अलग अलग हाथोटी आपो आपकी। कोई तो, कोई लोग यूं फैशन में बांधे, कोई इने यूं जावे जी ओटा लेन टाइम पास कर दे। तो इमें ज्यूं गोल बांधा ने इम बांधा, ओ फर्क कटों घालनो पड़े? ओ फर्क ओ, हमें बस ओ हरू करो नी, हाँ। वो तो ये माथे में घुमा घुमा बांधनो पड़े। अच्छा, वो घुमा घुमा बांध। एनो घुमा, ओ एक इस तरह बांध दे। कुल मिलान आज मैं ही आपरे बाड़मेर साइड में आयोड़ो हूँ, जेड़ बाड़मेर बणियोड़ो रहूँ पूरो। हाँ, तो यूं बाड़मेर रे, यूं तो नी कहला कोई भी के बाहर है, कटे रो है, तो बाड़मेर रो ही के, साफो इन ढंगो ही लागे। बिल्कुल सही। पहरवा सूं तो बाहर जाओ जी, लोग बदल जियो। हाँ, कटे रे। हाँ, सही। तो मैं खुद हमार बाड़मेर किन आयोड़ो हूँ, तो बाड़मेर रो साफो पहरूं, क्यों मिनख कहे भाई, बातां तो बाड़मेर मिनखों करे न साफो जो जोधपुर पहरियो। बिल्कुल। जोधपुर आदमी यूं साफो पहरोड़ो हुए, जब बाड़मेर में काई बातां करे कि भाई वो आदमी कटा रो है। लोग परीक्षा कर लेगा जोधपुर रो हम। अच्छा, जोधपुर रो। और आपरे दकिन अण कोई एड़ो साफो बांधोड़ो हुई तो काई कहे कि भाई ओ साफो जोधपुरी पहरोड़ो। हाँ, वो तो कही। अने ओ मारे अटालो होयो जिने कहे, ओ बेटो है तो कोई मालोणी रो, कहे बाड़मेर रो। बिल्कुल सही, कहे मालोणी रो आदमी। हाँ। जोधपुर साइड पहरोड़ो हुए जन काई कहवे? अगुणलो कहे, अगुणलो आदमी। अच्छा, कहे अगुणलो आदमी। हाँ, अगुणलो, मैं हैंग अगुणा ही आवड़ा हूँ। बिल्कुल सही। तो मैं बा अगुणी भाषा करूँ। अगुणे रो मतलब? अगुणे मतलब पूर्व दिशा। अच्छा, पूर्व दिशा। हाँ। देख, अच्छा, ओ हमें पूरो साफो बंध गो आपरे। हाँ, पूरो बंध गयो। बिल्कुल सही। इन पैर सका नी? हाँ, आओ, हमें इन पैर सका। हाँ, हम दबा दे। पूरी दबाओ, हाँ। हम थे तारे हाथ उठाओ, हाँ, हाँ, लारू ने खींच, हाँ, बराबर दबी हुई आ जाए, फिट हो जाए। तो ओ, मारे हिसाब में तो ओ साफो हम वो ईडाणी हो जीवन। हाँ, हाँ, बस हमें। इन माथे। अच्छा, वजन उठाओ तो माथे लागे नहीं। और यूं, आपने यूं किक लागे कि और ज्यादा ऊपे? ओ, मारे तो तम ज्यादा ऊपे, हम तो ये नहीं कह सके कि भाई, ओ, जोधपुर रो है, अच्छा, मने अगुणियो है कि आतुणियो है यार। यूं क्या ही आथूणी है अपने अठे। बिल्कुल सही कहे, हमें मालाणी रो आदमी। हाँ, आदमी। तो देखो अब कितो बढ़िया सापो और केड़ो सापो लागो, आप कमेंट करन जरूर बताईजो। तो आप सब मिनखां ने भी काई कहणी चाहो कि भाई बाड़मेर रे सापे रे बारे में कोई आपरे कोई मन री बात बताणी हुए तो आप बता सको। मैं तो यूं कहूँ कि बाड़मेर रो सापो हेंगूं बढ़िया सापो लागे। बढ़िया सापो लागे। सापो लागे ने अठे वो जिन अठे री पेरवेश पेरो। बूढ़ियां यूं कहोड़ो है कि भाई देश छोड़ देणो पण बे नहीं छोड़नो। बेस नहीं छोड़नो। हाँ। तो मालाणी रा आदमी मतलब बारे जातो रहे तो ही मालाणी सापो पेरोड़ो हुई जणा मालाणी री इज्जत बन। हाँ, सापो मालाणी रे। बारे जाऊं तो मारे मारे ड्रेस एक ही रहे। एक ही रहे। और लोग बारों ठा पड़ जी के भाई ओ आदमी मालाणी रो। कटे भी बैठो नहीं मैं, बटे थारो गुड़ा आ गया तो बटे कहे के वो है बाड़मेर। मारे बोली रे मायने एड़ो की है कोनी, पण तोई मैं बोलूं ने लोग कहे के वो आदमी है जको जोधपुर साइड रो। वो तो एक लफ्ज को फर्क पड़ जाए। और सापो भले कितो ही पहरे, आप लफ्ज निकालो जिन पतो लाग जी के कटे रो है तो अठी रो। अठी रो, पण एड़ो सापो पेरोड़ो हुई जणा आपणे मालाणी री इज्जत। थोड़ो बहुत फर्क पड़ जी के ये सापो बोली तो हमें कोई बाहर रहता वेला। रहता वेला, ये आपरे अठा रो आदमी देखो, या आपरो पेरवासो करियो, देखो आदमी कितो आपरे बढ़िया लागे, बहुत बढ़िया। इनी टाइप खूब सारी बातां मैं आपरे साथ शेयर करूंला राजस्थान जर्नी चैनल माथे। और मारो एक और चैनल है योगी पुखराज, तो आप योगी पुखराज चैनल ने भी सब्सक्राइब करो, राजस्थान जर्नी चैनल ने भी, और फेसबुक पेज माथे भी आप लाइक करो, फॉलो करो। केड़ी लागे आपने गांव री बातां, ए आप जरूर कमेंट कर और जरूर बताईजो। बाड़मेर रे मायने देखण लायक काई काई चीजां है, वे आप कमेंट में जरूर लिखजो, मैं जरूर आऊंला और आपरे उठा री चीजां जरूर मारे चैनल माथे भी शेयर करूंला। रामा सामा मानजो। हाँ सा। राम राम सा, राम राम सा, राम राम सा।